काहे खाती बाड़ू लरुआइल ओठा लाली कैसे बाटे ले भराइल। का दिक्कत बा हो मत पूछो। अरे काहे खाती बाड़ू लरुआइल ओठा लाली कैसे बाटे ले भराइल। तो बोलो हमें का भइल सपोर्ट में अरे मन कर केस कोई दे जाके कोर्ट में, मन कर केस कोई दे जाके कोर्ट में। तोरा पे छुआ ना राजा जी तो चोट लागल होठ में। अच्छा सब हम धरे हो तोरा पे छुआ ना राजा जी तो चोट लागल होठ में। एकदम प्यार से बरौल मिली। ऐसे न पति के क्षति पहुँचाओ कर कंप्रोमाइज घाव ना बढ़ाओ। सही हो जा। हाँ तो सुनो बोलो चूल्हे में गरम होई संतिया बाटे सजना को फाड़ला नकिया बाटे। आगे जोनी लड़ाओ लंगोट में भइल बाटे घटना हमार पेटीकोट में, भइल बाटे घटना हमार पेटीकोट में। तोरा पे छुआ ना राजा जी तो चोट लागल होठ में। तोरा पे छुआ ना राजा जी तो चोट लागल होठ मौका बायस कर कैस लेके हाथ में आनंद प्रकाश टुनटुरी सबके साथ में। अच्छा सही बात नहीं है। हेलो अच्छा हो